हाँ माँ। पर एक ठन मोरो बात ला सुन ले बेटी। का बात हे माँ? पूजा, ते जइसन करहूँ कहत हस, जइसन तोर मन लागत, तइसन ला ते करत हस बेटी। हाँ माँ। आज तक मैं तोर कोई जगह तोर रोक टोक नहीं करे हूँ। नहीं करे हस माँ। पर पूजा, ते एक ठन बात के ध्यान ला रखे रहिबे बेटी। का बात हे माँ? कहत लागे ये तीन चार दाऊ बेटी। हाँ माँ। तोर बाबूजी के गांव में कतेक मान मर्यादा हे, तू सबो चीज ला ते जानत हस बेटी। जानथों माँ, मैं जानथों। पूजा, अइसे कोई गलत काम मत करबे बेटी, जेकर से तोर बाबूजी के सर ह झुक जाए पूजा। नहीं माँ, मैं अइसन कोई गलत काम नहीं करों माँ, जेकर से मोर बाबूजी के सर झुक जाए माँ। ले पूजा, ते कॉलेज जाहूँ कहत हस बेटी, त ले ते चल दे, लेकिन जल्दी आ जाबे पूजा। हाँ माँ, ठीक हे माँ, मैं जात हूँ। ले बेटी। बाय माँ। बाय बेटी। बाय माँ। मोर पैरी बाजे छम छम, मोर कंगना बाजे छन छन, मोर पैरी बाजे छम छम, मोर कंगना बाजे छन छन, चमके रे मोर बिंदिया, आवत होही गाँव ले। मोरे परदेसिया, आवत होही गाँव ले, मोरे परदेसिया। मोर पैरी बाजे छम छम, मोर कंगना बाजे छन छन, मोर पैरी बाजे छम छम, मोर कंगना बाजे छन छन, चमके रे मोर बिंदिया, आवत होही गाँव ले। मोरे परदेसिया, आवत होही गाँव ले, मोरे परदेसिया, आवत होही गाँव ले, मोरे परदेसिया, आवत होही गाँव ले, मोरे परदेसिया। प्रेम, मैं आ गया हूँ प्रेम। आज समय देखो, 10 बज गे। मोर प्रेम आत होही। प्रेम, मैं आ गया हूँ प्रेम, ते कहाँ हस प्रेम? टूरी ह मोला प्रेम कथे का रे? हैं? बने नहीं देखतिस का? मोला प्रेम, प्रेम कहत। प्रेम, ए प्रेम, मैं जानत हों प्रेम, ते कोनो जगह लुका होबे। ते जल्दी आ जा प्रेम, तोर पूजा इंतजार करत हे प्रेम। प्रेम, ए प्रेम। का? प्रेम नहीं लुका हे? या, हीरोइन आ गे। प्रेम, ते आ जा प्रेम, तोर पूजा तोर इंतजार करत हे प्रेम, ते आ जा प्रेम, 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 प्रेम। देखत हस, लटपट टूरी ले 1 घंटा हो हे आए, अउ कमती तड़पत हे। ऐसे, ऐसे। आई? अउ का कहत, बड़ इंतजार करत हों प्रेम कहिके। लेकिन हमला का करना हे? चल यार, मोला पूजा 11 बजे के समय दे रिहिसे, समय ला देखथों तो 12 बज चुके हे। अगर पूजा आगे होही ते मोर ऊपर नाराज करही, मोला जाना जरूरी हे। अरे यार, यहाँ तो देखथों पूजा मोला कहीं नजर नहीं आत हे, पर थोड़ा दूर अउ जाके देखथों, अगर पूजा आगे होही ते मोर राह देखत। मैं तो खड़े हों रे, मोला देख ना रे। अरे पूजा, ते आगेस? अरे पगली, काबर नहीं बात करत हस? सुनत हस? हे पूजा। अरे यार, लगथे पूजा मोर से नाराज हो गे हे, मनाना चाहिए। सुनत हस पूजा? हे पूजा। मोला तोर से कोई बात नहीं करना हे। कर ले वो, कर ले, पूरा तरफ देखे। ऐसे काबर बोलत हस पूजा? सुनत हस प्रेम, तोला के बजे के टाइम बताय रहेंव? 11 बजे के। पर मैं 10 बजे के आ गे हूँ प्रेम, और पूरा 1 घंटा इंतजार करे हूँ, ते पर ते नहीं आय। कैसे करबे पूजा, काम बुता में लेट हो जाथे पूजा, ड्यूटी जाए बर लेट हो जाथे पूजा, तेकर सेती। तोर से लेट होथे प्रेम, अउ बाकी कोई लेट नहीं होय? कैसे करबे पूजा, ड्यूटी में बहुत लेट हो जाथे पूजा, तेकर सेती तो लेट आहूँ पूजा। सुन ना प्रेम, हाँ? जैसे ते हमन ला बोलथस ना, मोला बोलथस ना प्रेम, टाइम के ख्याल रखे कर, ओइसने तहूँ ख्याल रखे कर। अरे घड़ी पहिर ले रे, जानकारी होही टाइम के। मैं तो टाइम के ख्याल रखथों पूजा, मैं तो दिन रात ये सोचत रथों कि मोला पूजा से मिले बर जाना हे, तेकर सेती मोला टाइम के पता नहीं रहे। लगथे मोला न दिन में चैन आए, न रात में नींद आए पूजा। वाह, वाह प्रेम, देख डरेंव तोर प्यार ला। अच्छा, सच में? त ते मोर से बात नहीं करस पूजा? नहीं करों, नहीं करों, नहीं करों। सच में नहीं करस? नहीं करों बोलेंव ना। पूजा, तोला मोर प्यार में भरोसा नहीं हे पूजा? देख डरेंव तोर प्यार ला, मोला तोर प्यार में कोई भरोसा नहीं हे। भरोसा रहतिस त ओकर बात काबर आतिस? तेकर से टूरी चढ़वा तोला। अच्छा पूजा, तोला मोर प्यार में भरोसा नहीं हे ना? कैसे? नहीं हे बोलेंव ना, नहीं हे मतलब नहीं। ठीक हे, तोला आज मोर प्यार में भरोसा नहीं हे ना, ते देख, तोर दुपट्टा में, मैं आज फांसी लगा के मर जाथों। अरे, दुपट्टा मत मरबे, मरबे ते कइसे बात करथस प्रेम? मैं तोर बिना कइसे रहूं प्रेम? सुनत हस प्रेम, ते आज बोले, ते बोले, दोबारा मत बोलबे प्रेम। मैं तोर से बहुत प्यार करथों प्रेम। ये मन मरई धरई बात ल करत हे। सच में पूजा पगली, मैं तो यही बोलना चाहत रहेंव कब से कि मैं तोर से बहुत प्यार करथों अउ तोर प्यार में मैं हा न टाइम के ख्याल हे, न दिन के ख्याल हे, न रात के ख्याल हे पूजा। बस प्रेम, जइसे तोर हाल हे ना, वइसे मोरो हाल हे प्रेम। ना तो रात में नींद हे, ना तो दिन में चैन हे प्रेम। दिन भर तोरे सुरता आथे प्रेम। सच में पूजा? हाँ प्रेम। सुनत हस? तोरे संग मोला प्यार होगे वो, तोरे संग मोला प्यार होगे ना, तोरे संग मोला प्यार, तोरे संग मोला प्यार होगे ना। ये मोर मयारू, ये मोर दयालु, ये मयारू मोर। ये मोर मयारू, ये मोर दीवानी, ये मयारू मोर। तोर सन मोला प्यार होगे ओ, तोर सन मोला प्यार होगे। मालिक! हाँ, काय रे दरोगा? अउ दाई कहाँ हे गा? वो आवत हे। आवत हे? हाँ। बिल्कुल टाइम होगे, चालू होगे गोरका। अइसे? हाँ। आगे पिक्चर वाले मन। पिक्चर वाले मन। अरे मैं उही बात ला कहत रहेंव, कइसे दरोगा अतिक बेर ले नइ बलावत हे कहिके। सुनत हस पूजा? हाँ प्रेम। पगली, मैं तो तोर प्यार करे बर तो कर डरे हों, पर मोला एक बात के चिंता हमेशा लगे रथे पूजा। अइसे का बात हे प्रेम, जेला ते अपन दिल में छुपा के रखे हस? अरे पगली, मोला इही बात के डर लगथे, कहाँ ते अमीर घर के बेटी अउ कहाँ मैं गरीब घर के बेटा। चल, चल, चल दरोगा। ये बात करता है प्रेम, दिल के बाजार में दौलत कहाँ रे, वो दिन कहीं नहीं दिखे रे। अरे दिल के बाजार में दौलत देखी नहीं जाती, जब प्यार हो जाए ना तो सूरत देखी नहीं जाती। अरे वो डहान तो कहीं नहीं दिखे, काला देखत हस रे? वो डहान तो कहीं नहीं हे रे। कहीं नहीं हे। सच में पूजा, पर एक बात अउ हे पगली, ते काय प्रेम बर का कर सकथस पूजा? ते का कर सकथस प्रेम? हाँ। ते का कर सकथस कथस? अरे ते मांग के देख, तोर लिए मोर जान हाजिर हे प्रेम। मरबे त मर जा ना। अइसे मत बोल पगली, ते अपन जान दे देबे, त मैं काकर भरोसा रहूं पूजा? एकरे सेती कथों यार मैं। अरे लिखता हूँ पेन से, स्याही अटक गया। अरे लिखता हूँ पेन से तो स्याही अटक गया। दाऊ के टूरी हे टूरा सन अटक गया। सुनत हस पूजा, पगली, ये तोर चंदा जइसे चेहरा मोर नजर नजर में झूलत रथे पगली। सुनत हस पूजा, तोरे चंदा जइसे चेहरा म मोहा गे हंव वो। मोरे हिरदय के भीतरी में रानी तोला बसा ले हंव वो। मया वाले ओ, मया मा मोहा गे हों। चंदा जइसे चेहरा मा मोहा गे हों। ए पूजा! का करत हस बेटी यहाँ कर? ये मैं का देखत हंव पूजा? अगर इही ले कथे पूजा, बाबूजी मोर शादी कर दी। अच्छा से बड़े घराना से लड़का खोज के तोर शादी कर देंगे पूजा। आज ये महल अटारी के रहवइया अउ झोपड़ी में जाके तैं का जिंदगी बिताबे पूजा? बाबूजी, मैं प्रेम से बहुत प्यार करथों गा, मैं प्रेम बिना नहीं रह सकों बाबूजी। हाँ बेटी, बने कहाथस या, बने कहाथस। ओकर बिगर नी रहंव कहिके। कस पूजा, तोला मैं बारंबार समझाएंव बेटी, हैं? तोर बाबूजी के गांव में कतिक इज्जत हे तेला, हैं? मान मर्यादा हे तेला। अउ कस पूजा, आज ते उही ला ओकर साथ ते जुटका देस बेटी, हैं? ओकर नाक में ते चूना लगा देस। नहीं माँ, मैं प्रेम से बहुत प्यार करथों माँ। बहुत प्यार करथों का, बने कहाथस बेटी। तोला ये दतरा पढ़ के ये दतरा जर करेन या, तो इही दिन ला देखाही कइसे? पूजा। हमर मन के प्यार हे तोर बर नो हरे, हैं? अभी मैं ये बस्ती के मन कोनो नहीं जानत हे बेटा। कोनो नहीं। चल, मैं लेगे बर आहूं। चल पूजा। नहीं बाबूजी, मैं प्रेम ला छोड़ के नहीं जा सकूं गा। ऐसा मत कह नहीं रह सकूं बाबूजी। ऐसा नहीं कहे बेटी, चल पूजा, चल बेटी। नहीं माँ, मैं प्रेम ला छोड़ के नहीं जा सकूं माँ। पूजा के माँ। का होगे पूजा के बाबू? एकरे सेती तोला बार बार केहेंव कि एक झन लइका हे, हमेशा समझा के रखे कर कहिके, लेकिन मैं समझाए के कोशिश करे हूँ, तैं हमेशा सर में बैठारे के कोशिश करे। कैसे करबे पूजा के बाबू? एक झन लइका कहिके सर में चढ़ाएन वो। आज नहीं बेटी, जेला खाहूं तेला खा, जेला लेगना हे तेला लेग। आज अइसने कहि कहिके मोर एक झन लइका ला पूजा के बाबू, मैं अगर जाने रहतेंव पूजा के बाबू कि हमर बेटी ह अइसने करही कहिके, त जे दिन जनम धरिस पूजा के बाबू, वो दिन ओकर टोंटा ल धर के मुंह टोंटा ल धर के। दाई। बार बार केहेंव। कैसे लागथे वो? कैसे लागथे? कैसे लागथे वो? कैसे लागथे? कइसे करे म बनही? ते सोझ बाय मना, अउ नी मानही ना, त फेर तोला बतात हंव मैं। बार बार केहे हंव। नहीं माँ, मैं प्रेम बिना नहीं रह सकों माँ। बात ला मान जा बेटी, नहीं मानबे तो दादा मोर घर चीर दिही। नहीं माँ, मैं प्रेम के बिना नहीं रह सकों माँ। चल पूजा, वइसन नहीं कहे पूजा। नहीं माँ, मैं प्रेम के बिना नहीं रह सकों माँ। नहीं जांव कथे पूजा के बाबू। नहीं जांव कथे। अरे दरोगा। स्कूटी ले, स्कूटी। महतारी बेटी चलाही। भुर्र, भुर्र, भुर्र चलाही। अरे दरोगा। ओए। देख बेटा, बचपने से तोला मैं घर में अपन बेटा के समान रखे हंव। हाँ। अउ तहूं एक ओकर भाई के बतौर में हस रे बेटा। हाँ। अगर तोर बात ला मान जाही, हाँ। एक बार समझा के देख दरोगा। समझा दे बेटा, तोला मान जाय, मान जाएगा। अइसन बात हे। हाँ, श्रीमान जी विजय साहू के तरफ से 15 रुपए के राशि सम्मान मिले। हमर नाचा परिवार कोति से साहू जी ला बहुत बहुत धन्यवाद। ए पूजा। हाँ भैया। अरे मान जा ना वो। नहीं भैया, मैं प्रेम के बिना नहीं रह सकों गा। अइसे? देख पूजा, अरे गिरे हुए पत्ता को उठाते हैं कोई कोई, अरे गिरे हुए पत्ता को उठाते हैं कोई कोई। प्यार तो सभी करते हैं पूजा, लेकिन निभाते हैं कोई कोई। मान जा वो, मान जा। नहीं भैया, मैं प्रेम के बिना अधूरा हूँ भैया। अइसे? हाँ भैया, मैं प्रेम के बिना नहीं रह सकों गा। जाबे अब, उंकर का कांदा भाजी खाबे। मालिक, मान गे। मान गे? हाँ। बला बेटे, बला। बला। हाँ। नी जांव कथे। नी जांव कथे। मान गे। गलत कहि परेंव का ये? अगर ये पूजा नहीं मानत हे ना, ए लड़का ला मैं जान समेत मार दूं, तो का कर जाबे पूजा? बाबूजी, तोला प्रेम ले कुछ करे से पहला तोला मोला मारे ल पड़ही बाबूजी। ते हट जा पूजा। नहीं बाबूजी। ओ वाह रे, तोर अतका औकात हे, ते पूजा ला छोड़ दे। तोला कितना पैसा चाहिए बोल। 1 लाख, 2 लाख, 3 लाख। तोर पैसा म भूंज दिही हमर मालिक। दाऊ जी, ये अपन दाऊगिरी ल अपन पास रखो, मोला पैसा के जरूरत नहीं हे। मैं तो पूजा से प्यार करे हंव, बस मोला पूजा ही चाहिए। अरे कहाँ के पैर के जूती अउ कहाँ के सर। वाह रे, आज ये दाऊ के घर में आज तैं हाथ डाल दे। अरे पागल, तोला तो बिना मारे नहीं छोड़ंव रे। मोर प्रेम ले कुछ मत कर बाबूजी, मैं प्रेम से बहुत प्यार करथों बाबूजी, मैं प्रेम बिना नहीं रह सकों गा। चल पूजा, अइसन नहीं कहे बेटी, चल। नहीं माँ, मैं नहीं जांव माँ। कइसन बनही पूजा के बाबू? हे पूजा के माँ, अरे पकड़ रे दरोगा। पागल तू मैं, मैं जाने जाता, तुझे से कभी ना दिल ना लगाता, प्यार कभी कम नहीं करना, इतना सितम कर लेना, प्यार कभी कम नहीं करना, इतना सितम कर। नहीं माँ, मान जा बेटी। मोला छोड़ दे माँ, मैं प्रेम बिना नहीं रह सकों बाबूजी। अरे धर रे। बाबूजी, नहीं बाबूजी। अरे दरोगा, ए मारे पीटे में काम नहीं बने रे। सही बात हे मालिक। एकर लिए कोई उपाय करके ना, हाँ। ए लड़का ला भेजे ल पड़ही रे। सही बात हे मालिक। फोन लगा मालिक। हाँ, हेलो। हाँ हवलदार, थोड़ा जल्दी आना। अरे कोन अस बे? बार बार साले हलाकान करथो। ठीक है हवलदार। अरे ते आवाज नहीं पहचानत हस ना? अरे दाऊ जी। अच्छा। अरे हवलदार पी के उंडे। अच्छा। बोल का बात है? हाँ, थोड़ा जल्दी आना। फेर लगी। हाँ। काय प्रॉब्लम होगे? अरे जी, काम आहे ना हवलदार, जरूरी, थोड़ा जल्दी आना। ऐसे? हाँ, ठीक है। वाह दाऊ जी। हाँ, राम, नमस्कार, नमस्कार, नमस्कार। और सुनाओ दाऊ जी, का प्रॉब्लम है? ना? हाँ। वो देख, ए डहान। का होगे? अच्छा, ये टूरा, ये टूरा ला तो अंदर करे रहेंव, कब छूट गे टूरा ला? हैं? वही तो बात है दरोगा, एकरे कारण तोला बुलाए हंव। अच्छा, ये तो टूरी हरे का जी? हमर बेटी हरे, थानादार साहब। तोर बेटी हे? तोरे बेटी हे? एकर बेटी नो हे? अरे उसको अरेस्ट कर रे हवलदार, तुरंत ले जा। तोरे बेटी तेकरे सेती बिगड़िस हे। जे आथे ते मुहिच रखत हे। तू ही चल निकल का, थोथना ल। साले ल जइसे अंदर करत हों बेटा। अंदर कर दे हवलदार। ये फिकर मत कर। ये दारी बिल्कुल नहीं छोड़ना। छोड़ों तो नहीं, सारे जिंदगी भर जेल में सड़ही। अबे चल। अब सच्चाई से अवगत नहीं हो साहब। ए, सच्चाई जब जानहू ना, तो आपके पैर से जमीन तक खिसक जाही। ए, बहुत रुतबा मारथे टूरी ह। दाऊ घर के बेटी हे साहब। हाँ, मुड़ी में चढ़ा। दाऊ घर के बेटी हे। जइसने महतारी तइसने बेटी, तइसे लागथे। घुरघुरही गतर के। का सच्चाई से अवगत हे? सियान ला बलाओ। अरे, ए दरोगा। क्या है? अरे दरोगा। का ये तो? यहाँ सरपंच वरपंच हावे? हावे ना, हावे। है? हो। सरपंच पटेल को है नी? हावे, हावे। ओला बुला के ला, चार झन के सामने में प्रूफ करही, का बयान लिखवाही। ये सरपंच बाबा। काय जी? बोला। आ ना, दाऊ घर बलात हे गा। हैं? दाऊ घर। का होगे जी? अरे बज्र बुता गे हे। ऐसे? हाँ। अरे नमस्कार, नमस्कार, नमस्कार महोदय, नमस्कार, नमस्कार, नमस्कार। नमस्कार दाऊ जी। अरे, ए, का होगे? महोदय जी, हाँ। ये लड़की हा चार झन के सामने में बयान दूं कथे। अच्छा। अब ये दाऊ जी हा कंप्लेन करे हे टूरा के नाम से, तब मैं आहों। अच्छा। अब का बात हे तेला पूछो। तो पूजा बेटी, का होगे, का बात हे बता। बात अइसे हे कका। हाँ। मोला एक दिन मोर बाबूजी पैसा दे रहिसे। अच्छा। तेला मैं रास्ता में चलत चलत खो डारे हंव। हाँ। तेला उठा के देवइया ओ ईमानदार लड़का, ए प्रेम हरे कका। अच्छा, ठीक, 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 ठीक। अउ एक रोज मोला घर जाए बर लेट हो गे रहिसे। हाँ। तब मोला घर छोड़े बर मोर प्रेम गिसे। हाँ। तब मोर बाबूजी हा मोर प्रति अउ ये प्रेम के प्रति गलत भावना रखिस बाबू। अच्छा, ठीक। अच्छा। अउ गलत भावना रख के हाँ। ये बेगुनाह ला मोर बाबूजी हा जेल भेजवा दिस गा। उल्टा हे। हाँ। तो हमर एक विचार रहिसे, ये दोनों के शादी ला कर दियो। हाँ। ठीक है सरपंच साहब। हाँ। आप जैसे चार समाज के बीच में जो भी निर्णय दूं, वो मोला मान्य है सरपंच साहब। काबर मैं अपन दौलत के घमंड में, अपन धन के घमंड में आके ए बेगुनाह लड़का ला मैं जेल भेजवा हूँ, अउ एकर घर ला पूरा काबिज कर ले हूँ सरपंच साहब। लेकिन दाऊ जी, आज ते बहुत अत्याचार करे। हाँ। आज तोर दौलत के घमंड में एक काम शोभा नहीं दे। हाँ। आज तोर लड़की के प्रति बिना जाने आज वो गलत भावना करे। हाँ सरपंच साहब। ये ठीक नहीं है। ठीक नहीं है, चाहो तो मैं तोला अंदर कर दूं। बिल्कुल हवलदार साहब, मैं हा गुनाह करे हंव, एकर लिए जेल खटे बर तैयार हूँ। नहीं, वो कानून नहीं छोड़े भाई, वो गलत आदमी ल कानून नहीं छोड़े। हमारा नाम भी हवलदार पी के उंडे है, तेरे को अरेस्ट करूंगा। अरे नहीं साहब। का होगे? दाऊ जी से जोन भी गलती होइसे, हाँ। अनजाने में होइसे साहब। अच्छा। अब मैं हा पूजा से प्यार करथों साहब, हाँ। पूजा से शादी करना चाहत हूँ। हाँ। ए दाऊ जी ल छोड़ दो साहब। देख, राजीनामा ए लइका बर कतक इंसानियत हे। इंसानियत हे। हैं? हाँ। एला कथे ईमानदार। ईमानदार लइका। आज जेल में सड़तिस ओ हा। हाँ। लेकिन ठीक है, आज लड़का मना करत हे, हवलदार साहब, हाँ, हाँ, तो देख लेव। अच्छा ठीक है, राजीनामा की स्टाम्प पेपर मैं लिख दूंगा, दस्तखत कर देना। तो ऐसे करो, एक काम करो, अब पंडित के जरूरत है। अरे हाँ जी, शादी करना है मतलब, हाँ। पंडित के जरूरत। कहाँ पंडित खोजे जाहू? अरे दरोगा, ओए। जब पंडित वंडित बला करा रे। अरे विलत कहाँ तो कहाँ पंडित खोजे जाहू? कहाँ से? कैसे? पंडित के काम ल त मैं करत हूँ। ऐसे? अच्छा। मतलब पंडित भी करथस रे? अरे, I am ब्राह्मण देवता। या, तो जल्दी निपटाओ। अच्छा, ते बाम्हन के कुकुर अस रे। बाम्हन के कुकुर हे यार। जल्दी निपटाओ, जल्दी। चल रे, जल्दी, जल्दी पहिना। पढ़, मंतर पढ़। पूजा, एल धर, एला तुमन पकड़ो। अउ, आय? कइसे करबो? डार देबे कथों वो। मंतर नइ आय रे। आय? मंतर हे। ये मंतर को हाथ डार दीस। वाह रे। मंतर ल नइ पढ़े रे। खुश रहो, खुश रहो। जय भगवान, खुश रहो। खुश रह बेटा। आयुष्मान भव, सौभाग्यवता। चलो, शादी संपन्न हुआ। दूधो नहाओ, पूतो फलो, इही दिन बादर के आत ले दू चार झन लइका आय। तो दाऊ जी, हाँ, सरपंच साहब। माफी मांग लेव। हाँ, सरपंच साहब। दाई हो, दीदी हो, भैया मन ला, जो मैं अपन दौलत के घमंड में आके, जो मैं अपन लइका ऊपर गलत सोचे हूँ, अइसन कोनो मत सोचहू। अउ ए दाऊ हा आप मन से माफी मांगत हे, माफी दो। इही ले तो कथे सरपंच साहब। सुनो तो सरपंच साहब। हाँ। अरे जिंदगी के घाट मा, अरे जिंदगी के घाट मा, अउ पथरा हे बाट मा। अरे जिंदगी के घाट मा, अउ पथरा हे बाट मा।